नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। सपा विधायक इरफान सोलंकी का मुसीबत लगातार बढ़त जा रहल बाटे। पुलिस विधायक के हिस्ट्री सीट खोलने के तैयारी में बाटे। दरअसल पुलिस द्वारा इरफान के शस्त्र निरस्त्रीकरण खातिर जौन रिपोर्ट डीएम के भेजल गई रहे, ओमे विधायक के खिलाफ 18 दर्ज मुकदमा का जिक्र कल गई रहे, जबकि पूर्व में विधायक के खिलाफ सिर्फ 14 मामला ही दर्ज बतावल जा रहल बाटे। सपा विधायक की राइफल का लाइसेंस पिछले दिन डीएम कोर्ट द्वारा निलंबित कर दियल गई। एक कार्रवाई के पीछे एगो बड़ा कारण सपा विधायक का आपराधिक इतिहास बाटे। पूर्व में यह बतावल गई रहे कि आगजनी कांड से पहले विधायक के खिलाफ 6 और करे बाद 8 मुकदमा दर्ज भइल बाटे, लेकिन जेसीपी की ओर से विधायक के खिलाफ जौन रिपोर्ट भेजल गई बाटे ओमे मुकदमा का संख्या 14 नहीं 18 बतावल गई बा। पहला मुकदमा वर्ष 2008 में उन्नाव के अचलगंज थाना में हत्या का प्रयास, बलावा, मारपीट, धमकी के धारा में दर्ज भइल रहे। कानपुर में वर्ष 2010 में ग्वाल टोली में पहला मुकदमा दर्ज भइल। वहीं विधायक के खिलाफ बलावा के धारा में 7 मुकदमा दर्ज होखले का जानकारी दियल गई बाटे। फिलहाल ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।